हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव तो चंचल ले लेस आगे, रति माता हाथ जोड़ लिस, भांटो। कथे काय नोनी? तोर साढ़ू ले दे। कथे साढ़ू होय कोनो, अधर्म करही त मोर कन नी बांचे, भजन कीर्तन में बाधा परही त लेस आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कइसे करूं भांटो? कथे ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कृष्ण अवतार लिही ना, त ओकरे बेटा बन के प्रद्युम्न बन के जनम लिही, उही तोर पति। सही कथस भांटो? कथे लबरा समझे हस रे, एक लोटा पानी लुकोथे तेला वरदान दे देथंव ते। जा किहिस, रति एक मन के आगर होगे, वापस लहुटे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अब कइसे करबे लइका मन, भगवान तो हे, हे नी? ता ये कोन जानी काय भगवान हे ते मन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन दुर्गा मैया की जय। रति माता एक मन के आगर चले लग गे, देवता मन जान डारिन के शिव जी के समाधि टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे चलो, शिव जी के समाधि टूट गे, चलो बोलबो। कथे नी जा, अभी लेसे हे एक झन। वो साढ़ू असन ल ले दिस भइया, हमन ला का समझ, वो भुर्री बार दिस। त कोन ल लेगबो? कथे एक काम करो, विष्णु जी ल कहाव। जा विष्णु जी ल कथे, प्रभु, शंकर जी के समाधि टूट गे, अउ हमर सेती गोठिया बतरा देते। कथे ले भई ठीक हे, का होही, चलो। त आघू आघू विष्णु जी अउ पाछू म जम्मो देवता शंकर जी के दरबार पहुंचे लग गे। तब जम्मो देवता पहुंचे लग गे भगवान शंकर जी के दरबार में। शिव जी देखिस विष्णु जी ल आवत ना, "आव, आव महाराज, आव, आव। कइसे आत हव?" तब तो विष्णु जी कहे लगे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा, ददा के बिहाव देखबो कहत हे कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" तग दुर्गा मैया की जय। सुंदर, ते सबले बड़े देवता अस महाराज, अउ लइका मन के इच्छा हे, तोर बिहाव देखबो कहत हे। तुमन कइसे गोठियाथो जी? हमर करा फूटी कौड़ी नहीं हे भइया, हम कहाँ बर बिहाव करबो? ये दे, तब कहे लगे, "बाबा, ये शादी नहीं करही त नारी नहीं आय, अउ नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमन ला दुचरही, कइसे करबो?" हाँ, एक काम करो, खर्चा ल हमन उठाबो, कहि कहाव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो देवता मन कथे, "हमन दार चाउर करबो ददा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता।" देवता मन कहत हे शंकर जी, "खर्चा ल हमन उठाबो महाराज, तोला सोझे दूल्हा बनना हे," किहिस नी। तब तो शिव जी कथे, "ले रे भाई, ठीक हे, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे?" त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में शिव जी मोला अउ मिले कहि। अब मिही वरदान दे रहे हंव, उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। हाँ, अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में सती माता पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ भगवान की जय। जब ले पार्वती मैया होश संभाले हे, तब ले ओकरे आराधना करत शंकर जी के। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, कइसे? तो चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे। अब मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगाए ते काय माता जी चंदन, आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये देख, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बन बन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखहू, पीप नाक ले सरेरथे, चिट्ठी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। ये गनत हे का? ये गनत रहिस हे, एक कहिके बेंजो वाला धाले शुरू करत रहिस हे। फेर कोन जनी का करही मोर बर ते। वो सरपंच घर के आगू में ते मन बता दे। भजत नहीं हो, चुप्पे मिटका दे हम। हमला का करना हे दई, आहे ते मन करही ते से। तागा। तुमन बालकानी वाला मान कर। हाँ, सब ला भजना हे दादा, जहाँ भी बइठो, हे नी, सब आए हन त ओकरे बर आए हन का? भजन करे बर। हाँ। ये बात हे सुंदर। पार्वती जब ले होश संभाले हे ना, तब ले शिव जी के आराधना करत हे। अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, कतक दिन बीत गे दादा? 88,000 वर्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सतयुग में आदमी के उमर कतका रहिस हे? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख साल ले जिए सतयुग में आदमी। त तो मनु अउ शतरूपा हाड़ा के लगत ले तपस्या करिन। मांस गल गे, अतक तपस्या। भगवान कथे जादा नी जियान जी, वो तो मांस के गलत ले तपस्या करथे। त त्रेता लग गे, अउ त्रेता लग गे त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उमर 10,000 बरस रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू म अला लला वाला आ गे। भगवान कथे जादा नी जियान, अला लला कथे त द्वापर लग गे। अउ द्वापर लग गे तब 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। कृष्ण समय में आदमी के उमर 1000 बरस रहिस, त वहू महाभारत हो गे दादा, कौरव पांडव में भाई भाई मर्डर करत हे। तग भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवत हे लड़ाई, जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी, एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाभारत लड़ाई हो गे, कृष्ण कथे जादा नी जियान, ये तो भाई भाई मर्डर करत हे। त कलयुग आ गे दादा, त कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन ना, तेमे आदमी के उमर 100 बरस हे। सतयुग में 1 लाख, एको कनी जियत जियत असकटा जतिस आदमी। त्रेता लग गे तब एक सुन कम कर दिस, 10,000 बरस हो गे, उमर घटत आत हे भाई। द्वापर लग गे त 10,000 में एक सुन कम कर दे, 1000 उमर। कलयुग आइस नी त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अउ यहू म तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर व्हाट्सएप पर हे, देखो रे, ये कलयुग हे, अउ जादा तपनी तपहू ते 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। अउ का करबे 10 साल में? कइसे? अउ आजकल तो उसने छो जात हे दादा, नशा कम बढ़ गे हे गा, अतका नशा बढ़ गे हे। हाँ, जवान लइका मन ला देखबे तो ता जरहा बीमार हसइन दिखथे ओमन। बड़ा विचित्र हे। हाँ, अब ये गांव नशा अभियान चलत हे, सियान मन सब चर्चा करत रहिन हे, अउ सरपंच घलोक मोला बतात रहिस, तुंहर भर ऑफर हे गांव वाला मन, जे परिवार नशा मुक्ति हो जाही नी, त सरपंच इनाम दिही ओला। नशा मुक्ति करके एको परिवार तो मुक्ति बनाओ। कइसे? हाँ, कम से कम नाम तो रही, चार झन में तो सम्मान करही ते नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त परिवार मन ला संभालो भाई, अपन अपन परिवार ला। बेटा मन ला नी संभालहू, बेटी नी संभालहू। आजकल काकरो कोनो सम्मान करथे? नी करे। दई ददा के बात नी माने, दूसरा का बात माने? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दई ददा के बात नी माने, टुरा कहाँ गे, रात भर नदारथे, ओकर दई कहीं नी कहा। ओकर ददा कुछ नहीं बोले, तब दूसरा बोल सकथे? आजकल हम ही मन ढिलाई करे हन, तब लोग लइका बिगड़त हे। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा म ठिकाना नहीं हे, त लइका का ठिकाना? लइका ल बिगाड़े के कारण हमर कारण हे, हमर मन के, है नी, सहयोग मिलत तब वो लइका बिगड़त हे। पहिली त नहीं बिगड़े, अब काबर बिगड़त हे? तोरे म ठिकाना नहीं हे, त लइका काला सुधरही? जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। त गा, लइका कर गलत करो मत, न गलत बोलो मत। गलत ले नहीं करबे त लइका काबर सीखही? हम ही मन गलत करत हन, एकरे सेती सजा होत हे। एक झन के माता रहय, वो माता, वो समूह म जुड़े रहय, समूह। अब मुड़ी ला डोलाव, तुंहर गांव नहीं हे का समूह? जब ले समूह जुड़े हे, त हमर ददा मन ला सजा हो गे। लेन वो चाय बना कत, वो मीटिंग हे तेहा, मैं अध्यक्ष हंव, है नी? ते चाय बना पिया मत, वो मीटिंग जाही बिचारी, चाय बना के नहीं दे। लेन बहिनी, चल न रे, आजे भर रे, हमन धान बोआत हन। मैं नहीं जांव बहिनी, मैं वहाँ पैसा निकाले जात हंव, सक्ती जात हंव। कइसे? वो अनार के आदमी जाने से अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी मैडम फेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले बहिनी, पेट्रोल भर दे कबे नी। हाँ, मैं नहीं जानों बहिनी, चपरासी ल भरवात हंव। कइसे? ओकर मेकअप ला देखबे त कैशियर लजा जाय। त गा। उसने भरे रहय का वो? हाँ, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समूह म जुड़े रहय, अउ समूह म जुड़े रहय त ओकर नानचन लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नानचन लइका रहय, तेल धर के मीटिंग चल दी, हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस तहन वो टूरा खड़े हो गे। मम्मी, कथे काय? इकी, अइसे किहिस गा, छोटे लइका नहीं होथे वो। मम्मी, कथे काय? इकी, हाँ ले चल बेटा, कहिके ले गिस। इकी करवाइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे। मम्मी, कथे काय? इकी, एक घांव नहीं करते तो कहा घेरी बेरी चल, फेर ले गिस ओला केचकात ले। फेर आइस गा, दुए झन के जमा करिस हे, वो टूरा फेर खड़े हो गे गा। मम्मी, कथे काय? इकी, गुस्सिया गे समूह वाली मन। ये काना नहीं होई अपन लइका ले आ। घेरी बेरी इकी चिकी कथे तेला। अउ उसने कही त कनौट नहीं लागिस वो, अपन के लइका कइसनो रहय, दूसरा बोलथे त अच्छा नहीं लागे। घर में आइस तहन कहे लग गे, ये बेटा, कथे काय मम्मी? इकी लागी, इकी गहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गहूं कहि कबे। तहन मैं जानदार हूं कहा। वो लइका ल सिखोथे उसने, गाना गहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं। हव मम्मी किहिस गा, बिहान फेर मीटिंग गिस, हफ्ता पैसा जमा करत हे, वो टूरा खड़े हो गे। मम्मी, कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन, ले चल बेटा कहिके लेगत रहय। समूह वाली मन कथे, "अई कर नी गातिस हे, हमन सुनतेन।" वो का गाना हे तेला थोरे जानत हस। वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे त इकी लागे तेला गाना गाबो का। अब तीजा चल दिस वो तीजा। अब मुड़ी ला डोलाव, तुमन नी जाव का तीजा? लुगरा ल कइसे मोटरा के लानथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अब तीजा जाथे, ते माता मन छोटे लइका ल घलोक धर के जाथे। अउ उही लइका ल धर के गिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे पहुंचिस हे, त ओकर नाना जी देख डारिस। नाना जी कथे, "आ भइया, आ, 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 नड्डा, बिस्कुट।" हाँ। खाय ल पइस लइका, त खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात होइस तहन लइका कहे लगे, "नाना, कइसे? मैं तोर संग सुतहूं भई," किहिस गा। हाँ, ओकर नाना कथे, "ले भई, सुत जा।" हाँ, ओकर दई अलग सुत गे, ये गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा हा। डोकरा सुते हे, नींद परे हे, अब ये टूरा उठ गे, "ये नाना, ये नाना," डोकरा के नींद परे हे। हाँ, अउ डोकरा मन के अब्बड़ नाक बाजथे। छोकरा मन के भारी ना, दाई मन गारी देथे, कई झन तो केचक देथे, अइसे नहीं सुतस, घटर घटर करत अथस। डोकरा मन के जादा बाजथे, काबर? उंकर नाक ह घोला जाय रथे। त गा, घटरारा भरर, घटरारा भरर कहिथे। हव, अउ जवनहा मन कटकथे, अइसे करथे उंकर, काबर? उंकर में कार्बन आ जाथे गा। ता, डोकरा मन के हाईवे रोड हे, पल्ला भागथे गाड़ी, घटारारा भरार। कई झन माता मन गारी देथे, "एकर नाक में पोनी ल गोंद तो रे," कथे। अरे पोनी ल गोंदबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते ह। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के बात, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे महू त कति ल हवा जाही, छेका नी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरा के नाक बाजत हे, ये टूरा रटपटा के उठ गे गा। ये नाना, ये नाना कथे, अरे, काय रे? गाना गाबो, आधा रात के गाना गाबे दोकहा। काली बिहनिया गाबे, अभी सब झन सुते परे। अइसे कहाय गा? चपक के सुता दिस, वो का जाने, वो फिल्मी गाना ल कही किहिस होही। वो तो दूसरा वाला गाना हे। चपक के सुता दिस, हिचकी लागही ते सुतही वो, नी सकिस टूरा हा। फेर उठ गे, ये नाना, ये नाना कथे, अरे, कहाँ कहाँ एला सुता डारेंव, काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ कहाय लइका, वो जोर से हिचकी लागत रहे बिचारा ला। वो काला सुते गा, फेर चपक के सुता दिस, नी सकिस टूरा हा। फेर उठ गे, ये नाना, ये नाना कथे, अरे, डोकरा गुसिया गे गा, रटपटा के उठ गे, पाटा म बइठ गे, आँखी मुंदाय। काय रे, गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे, अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ ईच कर गाबे रे, हव, आधा धुले हव, ये ती प्रेशर रहा। आधा धुले कहाय, हव कहे। ईच कर गाबे रे, हव। अब बीच गाबे रे, हव। ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहे दादा। ये का हे? कथे, ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी, उसने ज्ञान में आगी लग जाएगी इसको। ता